श्रद्धा भाव से हो खतावे माई के पूजनावा हो। श्रद्धा भाव से हो खतावे माई के पूजनावा हो। अरे 9 दिन मेला लागल बारे माई के भावनावा हो। अरे 9 दिन मेला लागल बावे माई के भावनावा हो। माई के भावनावा गावे राकेश माई के बजानावा बाजेला बाजानावा हो। गावे राकेश माई के बजानावा बाजेला बाजानावा हो। अरे 9 दिन मेला लागल बावे माई के भावनावा हो। शिव शक्ति के रूप में माई हई शेरा वाली हो। शिव शक्ति के रूप में माई हई शेरा वाली हो। केहू न बूझे दुखिया के दुख बुझली माई बाकी काली हो। अरे बाजे